तो नाजरीन, कश्मीर की खबरों में आपका फिर से इस्तकबाल करते हैं और बढ़ते हैं आगे। जम्मू कश्मीर वेलफेयर एसोसिएशन के सदर व चेयरमैन सुशील शर्मा ने न्यूज़ 18 को मुख्तलिफ माजूर अफराद को दरपेश मसाइल के बारे में बताया है। सुशील शर्मा ने कहा कि हुकूमत की जानिब से दी जाने वाली पेंशन महंगाई की वजह से कम है। हमारा एलजी से मुतालबा है कि वो हमारे मसाइल को तवज्जो दे। नमस्कार, ग्राउंड रिपोर्ट लेइयै में अखनूर थमां जुड़ी आं। अज्ज अस गल्ल करगे जेह्ड़े हैंडीकैप लोक न, जि'नेंगी बड़ी मुसीबतां आवा दियां न, अज्ज साढ़े कन्नै न। अस गल्लबात करगे All J&K Disabled Welfare Association दे जेह्ड़े प्रेसिडेंट साहब न, उं'दे कन्नै गल्ल करगे। होर बी लोकें कन्नै गल्लबात करगे जेह्ड़े दिव्यांग न, उं'दे कन्नै जानगे कि तुसें केह् मुसीबतां आवा दियां न। केह् आखगे तुस, किस प्रकार दी तुसें मुसीबतां आवा दियां न? सब तों बड्डी मुसीबत ते पैह्लें पैंशन दी ऐ साढ़ी, जेह्ड़ी कि 1000 रपेआ पैंशन ऐ। असें पैंशन लेई पैह्लें बी बड़े धरने प्रदर्शन कीते कि साढ़ी पैंशन ऐ जेह्ड़ी ओह् बधाओ, कम से कम 5000 रपेआ होनी चाहिदी ऐ। इस मंगाई दे दौर उप्पर 1000 रपेआ पैंशन ऐ ते होर 1120 दा सिलंडर ऐ। ते असें सरकार अग्गें इ'यै आखना ऐ कि साढ़ी पैंशन जल्दी कोला जल्दी बधाई जा। अगर नेईं बधांदे ते असें फिर सड़कें पर आने पर मजबूर करा दे ओ। अगर अस सड़कें पर उतरी गे ते एह्दी जिम्मेवारी सरकार दी होग। में गल्लबात करगा तुं'दे कन्नै बी। केह् आखना चाहगे ओ, जिस तरह दी सरकार द्वारा तुसें गी फैसिलिटियां दित्ती जा दियां न, केह् आखना चांह्दे ओ तुस उं'दे पर? दिक्खो, में सुशील शर्मा, chairman Jammu Kashmir disabled welfare trust. Sunil ji, अज्ज दी डेट बिच जेह्ड़ियां मजबूरियां साढ़े लोकें दियां, दिव्यांग लोकें दियां आवा दियां न, ओह् बड़ी लम्मी फरिस्त ऐ। में सार करियै सनांग तुसेंगी कि अज्ज दी डेट बिच कानून बनदे, इंप्लीमेंट होंदे, मगर ग्राउंड च कुछ नहीं। थुआढ़ी ग्राउंड वर्क पर में आखा ना, ग्राउंड रिपोर्ट पर आखा करना कि जैसे तुस दिक्खो कि इक एक्ट बने दा ऐ, आरटीओ ऑफिस दा पास होए दा ऐ कि दिव्यांगें गी और लेडीज गी बस्सें च ते मेटाडोरें च 50% जेह्ड़ी सीटां इंदियां रिजर्व। अज्ज दी डेट बिच सानूं कोई दिंदा नहीं। खड़ोते रौह्ने आं। जित्थों में दिक्खेआ कि प्रैगनेंट लेडीज बी खड़ोती दी होंदी ऐ, सीट कोई नहीं दिंदा ऐ, ना कि कंडक्टर दोआइयै राजी। दिक्खो, अगर ऐसे कानून बनाने ते इंप्लीमेंट करने दी लोड़ केह् ऐ? एह्दे कन्नै में तुसेंगी दस्सां कि स्किल डेवलपमेंट, स्किल डेवलपमेंट दे किन्ने स्कीमां आवा दियां न। हिमायत आवा दी ऐ, उड़ान आवा दी ऐ, होर बड़ियां स्कीमां लांच होंदियां रौंह्दियां न। ओह् लांचिंग सिर्फ में आखूं कि बटन दबाने कन्नै होंदी ऐ, सिर्फ इंप्लीमेंट हैनी होंदी ऐ ग्राउंड पर। क्योंकि कुछ इक ऐसियां संस्थां न जेह्ड़ियां अग्गें मिली भगत कन्नै आपे लेई लैंदे ओह् प्रोजेक्ट, ओह् साढ़े गरीब लोकें दे पुजदे गै निं हैन। कागजी कार्रवाई होंदी फर्जी, और ओह् करोड़ां रपेऽ दा घोटाला होई जंदा, जेह्ड़ा कि साढ़े लोकें गी ना फायदा मिलदा, और फायदा कुसी मिलदा? जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन च बैठे दे अफसर न ते जां जेह्ड़े ओह् ठेकेदार न, जेह्ड़े साढ़े लोकें दे ठेकेदार, और उं'दे जेह्ड़े अवेयरनेस करो, उ'नेंगी यूडीआईडी बनाओ, उ'नेंगी इशू करो, उ'नेंगी फायदा मिलग ना। एह् चीजां थोह्ड़ियां जेहियां बिच आवा दियां साढ़ियां कि कुछ, यानी कि बनदा सब कुछ ऐ कागजे पत्तरे। गल्ल उत्थै मुक्की जंदी ऐ कि कागजे पत्तरें गै स्किल डेवलपमेंट बी चला दी ऐ, कागजे पत्तरें गै साढ़े कनून बी बने दे न, मगर इंप्लीमेंटेशन आखो ते ओह् हैनी ऐ। जै हिंद, जै भारत। जि'यां तुसें सुनेआ कि डिसेबल लोकें दी काफी दिक्कतें दा सामना करना पड़ा दा ऐ। हून दिक्खना एह् होग कि सरकार किन्नी जल्दी जेह्ड़ियां इ'नें दिक्कतें आवा दियां उं'दे पर उ'नेंगी हल कर दिक्कतें दी। सुनील सिंह बाऊ, अखनूर सैक्टर दा, न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख के लिए।